रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल में म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी मित्रों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय जसनाथ जी री, जय रघुनाथ जी री सा, और जय बाबा री सा, और जय श्री तेजाजी महाराज री, और जय श्री देवनारायण जी महाराज की सा। तो दोस्तों, अब आपरो ज्यादा समय नी लेता थका मैं आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं कि एक तो आदमी ने किनी दूसरे री होड़ नी करनी। भाई, के नी होड़ हुया करे आपरे खुद री पावर री न घर री, और दूजा री एक तो होड़, एक दूजा रो ईसको करे कि फलाणा रे ओ यूं क्यों है, ओ इने नी होणो जोईजे। तो संत महात्मा कविजन केवे नी कि भाई दुनिया दुखी है, के दुनिया दुखी खुद रे दुख हूं नहीं है, दुनिया दुखी है दूसरा रो सुख देखन। तो इण बात रे कारण माथे आपने मैं एक अच्छी, बहुत ही ज्ञान रो एक सारांश सुणाऊं कि एक तो आदमी ने किनी भी होड़ बराबरी नी करनी, और एक कोई भी ईसकाबाजी अर दूसरा रो सुख देख अर कळपणो नी। वो देखो भगवान बिने सुख लिखियो है तो अपण किनी हाथ में नी है कि आपां बिने दुख कर सकां, और जो भगवान कोई आदमी रे है जको दुख लिख दियो तो आपां बिने सुख नी कर सकां। तो दोस्तों, जेड़ा आपां हां, बिण हिसाब हूं, जेड़ो आपणी परंपरा रे हिसाब हूं आपां रेवो और बच्चा ने अच्छी बढ़िया शिक्षा दिरावो। आपणो जो भी हुनर है, खेती पाती, जो भी मेहनत मजदूरी है, तो बा आपां करो। अर दूसरा रो है जको धन देखन आपां बिणूं ईसकोबाजी करां, तो बिण में कुछ मिलणे रो नी है। और आदमी ने हमेशा ही आपरी खुद री गलती देखणी। केवे नी कि पगां बळती आग दिखे नी और डूंगर भाकर माथे वे जकी बा दीस जावे। तो हमेशा ही आदमी ने पहली खुद री सोचणी और बाद में जको दूसरा रे मायने गलती निकालणी। तो इण बारे में दोस्तों एक आपने बात सुणाऊं, बूढ़िया कनूं म्हारे सुणियोड़ी एड़ी, और अगर कोई भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सब लोगां हूं क्षमा चाहूं सा। तो अब सुणो, आपरे सामी आ पेश करूं ज्ञान री बात। अब अठीनूं कांई हुयो है हरेंद्र जी? अरे। एक समय री बात है कि भाई के नी करणी रे आधार माथे आपरो अलग-अलग वो के नी जन्म और सुख दुख मिलिया करे है। हाँ सा। बेमाता तू बावळी रे लिख लिख भाळिया अंक। अरे। अरे तिल घटे न कोई राई बधे, तू रे रे जीव निशंक। अरे सा। जो विधाता ने लेख लिखिया है कि भाई इण आदमी ने जको सुख मिली, इण आदमी ने दुख मिली, तो बे विधाता रा लेख लिखियोड़ा बे है जको टळे कोई नहीं। और आदमी जो भी देखो संसार में दो ही रंग वे, काळो और गोरो। हाँ सा। और सुख और दुख, रात और दिन, पति और पत्नी, अच्छो और बुरो, तो हर चीज रो जोड़ो हुया करे। हाँ सा। अब एक समय री बात है, तो देखो, एड़ा हरेंद्र जी आदमी हुया करे है। हाँ सा। के संत महात्मा कविजन एक कल्पना कर और उदाहरण दियो है। अरे। के भाई एक आदमी तो कोवे जेड़ो हुवे, यानी कागले जेड़ो। हाँ सा। और एक आदमी हंस रूपी हुवे। अरे। और एक आदमी तोता यानी मिट्ठू सुआ जेड़ो हुवे। हाँ सा। और एक आदमी मोर जेड़ो। हाँ सा, अति सुंदर। हाँ, राष्ट्रीय पक्षी है मोर। तो चार ही तरह रा आदमियां रो वृत्तांत माथे ए चार ही पक्षियां रा नाम ले परा और एक कवि री कल्पना है। हाँ सा। तो हरेंद्र जी, एक समय री बात है। अरे। अर अठीनूं काग ऋषि कोवो है जको आकाश में उड़तो उड़तो है जको आगे कोई मंजिल री तैयारी कर री है। अब उठूं उड़ता उड़ता आपने कहूं, अर सीधो ही वो कोवो है जको उड़ता उड़ता बिने एक हंस दीख गयो है। अब वो कोवो मन में जाणियो रे भगवान, देखो केड़ा केड़ा प्रकृति रा नेम है, भगवान री कुदरत है। अरे। ऊजळ वरण दियो बुगले ने, कोयल कर दी काळी। हाँ सा। अरे बुगलो जात बिरामण कहीजे रे, कोयल री भाषा प्यारी। अरे ऊदा भाई एक कर्मा री गत न्यारी। हाँ सा। अब वो उड़तो उड़तो कोवो, अर आगे एक कोई बढ़िया राम सुखदास जी, ब्रह्मानंद जी, तुलसीदास जी जैड़ा महात्मा जी बैठा राम कुटिया में तपस्या तापे है। बाबा। अर ओ काग ऋषि सीधो ई जान बावजी रे आसण खने है जको नीचे उतर गयो है। अब महापुरुष संत महात्मा हा, अर संत महात्मा देखन बोलिया, आओ भाई काग ऋषि, आओ भाई काग ऋषि। हाँ सा, आदर दियो। अब वो कोवो पक्षी जाय महात्मा रे कने हरेंद्र जी बैठो है। हाँ सा। अर ओ देखन बोलियो, बावजी, आपने भंगवो भेख हो, आपने देखिया मैं। हाँ सा। अर मैं जाणियो कोई न कोई भगवान रा दास है। अरे सा। जणा मैं आपरा दर्शन करने वास्ते आयो हूँ। हाँ सा। अब उण टेम रे मायने अर हरेंद्र जी वे महात्मा देखन बोलिया, रे भाई कोवा, तू तो पक्षी है। हाँ सा। अर तू मनुष्य री भाषा बोले है, तो बोल भाई, अर थारे जे कोई तरह री दुख तकलीफ हुए, तो तू मने बा बात सुणाइए। जी। अब हरेंद्र जी काग ऋषि देखन बोलियो, बावजी, आपने काई केवूं हूँ। हाँ सा। अर इण संसार रे मायने जे भगवान है जको मने मनुष्य बणावता, हाँ सा। जणा तो और ही कोई बात नी भाई, मनुष्य आपरे जचे ज्यूं हाथ कर सके है। हाँ सा। पण बावजी, मने पक्षी बणायो, अर पक्षी बणा नी मने काळो कुरूप बणाई दियो। हाँ सा। अब मैं कठे ही जाऊं तो मने कोई प्रश्न करे कोई नहीं। अर जे किणी घर डागळे माथे जाय, मकान माथे बैठूं तो कोई के तो भाटो कांकरो ढगलो फेंकी। हाँ सा। अर के कई रे आडो बोले इने फांप, हाथों हाथ फांप बावे जको मने उठूं उड़ाय देवे। अब इण तरीका रो मने राम जी जमारो दे दियो। हाँ सा। ए गुरु महाराज, आप गुरु देवन के देव हो और आप बड़ा जगदीश। अरे बेड़ी भवजल बीच में गुरु थारो विश्वाभीष। अरे सा। ए महात्मा जी, आप जैड़ा महापुरुष रा मैं दर्शन करिया हूँ। हाँ सा। तो बावजी, आप जे मने आशीर्वाद देवो न आपरी जे कृपा दृष्टि होगी वे, हाँ सा। तो म्हारे ओ कागले रो जमारो है जको छूट जावे। अब उण टेम रे माई संत महात्मा तो बहुत ही प्रवीण भगवान रा है जको जीव हा। हाँ सा। और महात्मा जी द्रव्य दृष्टि हूँ देखता हा। हाँ सा। अब देखो हरेंद्र जी, महात्मा मन में जाणियो रे, देखो थे इण काग रे मन में केड़ो विचार आयो है। हाँ सा। के भाई म्हारे ओ है जको रंग रूप हकरो नी, म्हारी भाषा हकरी नी है। हाँ सा। उण टेम रे मायले कानी आपने केवूं हरेंद्र जी, महात्मा देखन बोलिया, रे भाई कोवा, अरे। अब तू केड़ो शरीर धारण करणो चावे? और भाई मिलेला थने पक्षी रो जमारो। हाँ सा। अर दूजो थने मिले कोई नहीं। ओ देखन बोलियो, बावजी, पक्षी रो जमारो देवो, जण तो आपरी जे कृपा हो जावे। हाँ सा। अर मैं मार्ग रे मायने एक हंस राजा ने देखियो हूँ। हाँ सा। अर हंसो न हंसणी रो जोड़ो हो, अर बिने देखता ही है जको म्हारे मन रे माई विचार आय गयो है। वा रे भगवान ईश्वर, देखो हंस और हंसणी ने किता सुंदर एकदम सफेद उजळा बणाया है। हाँ सा। अर बावजी, कोई थारे है जको इने सफेद कलर वाली कोई बाल्टी निटगी, होयो कोई? हाँ सा। लारे कोई बचियो कुचियो कलर हो, अर वो काळियो कलर है जको मने दे दियो है। तो गुरु महाराज, जे आपरी कृपा दृष्टि हुवे, अर मने आप है जको जे हंस बणाई दो, तो मैं है जको आपरो भो भो ही एहसान भूलूं कोई नहीं। अब देखो, काग रूपी मतलब एक मनुष्य रे माथे बात कही है हरेंद्र जी। हाँ सा। अर महात्मा जी मन में जाणियो रे, इण काग रे मन रे मायने तो गजब ही फर्क आवे है। हाँ सा। अर ओ खुद रे खोळिये हूँ, खुद रे शरीर हूँ राजी नी है। हाँ सा। तो जो भी जीव है, चाहे इंसान है, तो आप खुद रे शरीर हूँ राजी नी वे, तो वो पछे दूजा ने तो काई लागे है। हाँ सा। अब हरेंद्र जी आपने केवूं, अर गुरु महाराज कह्यो रे भाई थने एक बात कहूं। हाँ सा। यूं कर काग ऋषि, एक बार तू बिण हंस रे खने जाय। हाँ सा। अर बिनो रंग रूप देख, अर बिनी तू पूरी हकीकत पूछजे। अरे। के भाई तू सुखी है के दुखी है, के तू है जको इण रूप रे मायने थने कितोक आनंद मिले है। हाँ सा। एक बार काग ऋषि, अब तू हंस राजा ने पूछन आजा। हाँ सा। अर पाछो आवता ही मैं थने हंस बणाय देऊं। अब आपने कहूं हरेंद्र जी, अठीनूं है जको काग ऋषि उड़ान भरी है। हाँ सा। अर बैठा बैठा दो एक मील माथे बढ़िया एक सरोवर रे किनारे माथे हंस राजा बैठो है। अरे। अर ओ काग ऋषि जाय परो ने सीधो उण तीर रे कने नीचे उतर गयो है। अब वो तो हंस हो जणा वो तो पछे उणी भाषा तो अच्छी हुए हीज है। हाँ सा। उण टेम रे मायले कानी, अर हरेंद्र जी, ओ काग ऋषि जान कयो, हंस राजा राम राम। ओ हो हो, आवो काग ऋषि, आवो काग ऋषि। हाँ सा, आदर दियो। अर आप है जको भाई आज बड़ो भारी विचार करियो और म्हारे खने। हाँ सा। अर थारी तो आदत है, कोई पक्षी पंखेरू हुवे तो बिने है जको चोंचा मारो हो। अरे। अर आज थे म्हारे कने कांई कारण आया? हाँ सा। ओ काग ऋषि देखन बोलियो, रे हंस राजा, मैं है जको कोई महात्मा जी रा दर्शन करने गियो हो। हाँ सा। अर आपने अठे बैठा देखिया, अर थारो उजळ वरण देखियो, जणा म्हारे मन रे मायने विचार आय गयो है। जणा मैं गुरु महाराज ने अरदास करी, हे बाबजी, मने काग पलटन हंसो बणाई दो। हाँ सा। तो भाई गुरु महाराज मने कह्यो है के तू काग ऋषि जाय अर हंस राजा ने पूछ ले भाई के वो सुखी है के दुखी है। हाँ सा। अर हूँ तने काग पलटन हंसो बणाऊं, अर पछे तू पाछो आन केवे बाबजी हंस बणने हूँ म्हारे तो जीव ने दुख होगो। हाँ सा। तो पछे घड़ी घड़ी रा भाई पलटा पलटी वे कोई नहीं। उण टेम रे मायने हरेंद्र जी हंस राजा कह रे भाई काग ऋषि, थू कांई म्हारो सफेद वरण देखन मन में विचार लायो है। हाँ सा। अब दिखत रा म्हे घणा ई उजळा दिखां हां, पण भाई थने कांई कहूं, दूजो तो म्हे कोई भोजन कर नी सकां। हाँ सा। और सिर्फ म्हे तो मोती रो चुगो करां। हाँ सा। अर पूरो भाई रे ध्यान राखणो पड़े। म्हे क्यों उजळा जको नेड़ी नेड़ी भां में सिकरो बाजे के शिकारी कोई फिरता वे। हाँ सा। तो भाई उजळी चीज आगूं दिखे घणी है। हाँ सा। इण वास्ते हगळों पहली म्हे निजर आवां। हाँ सा। अर म्हारे हंसो हंसणी रो जोड़ा मूं जे एक ने खत्म कर देवे तो म्हे तो आपस रे मायने प्रेम भाव रेवणिया रेगा। अरे। अर उण बाद में दूजोड़ो ही म्हे तो प्राण तज। हाँ। तो हंस राजा बोलो के बोलां कांई, अर पल पल भाई रे पग पग री जागा म्हाने खतरो है। हाँ सा। अठीने सिकरो बाज आयो वे तो म्हारा पैकड़ बोलाई दे। हाँ सा। अर इण जळ रे मायने मगरमच्छ कोई आई वे तो ही म्हारा पैकड़ बोलाई। अरे। अर जेड़ो कोई पापी शिकारी आयो वे तो तीर कबाण हूँ म्हाने मार देवे। हाँ सा। अर रात री टाइम हुए तो ही भाई रे म्हारो कलर तो है जको दुनिया ने दीख। अरे। क्यों भगवान म्हाने एड़ा ही धोळा बणाई दिया। हाँ सा। जणा हगळो हल्लो खतरो म्हाने है। अरे। तो बोलो थारे इण जमारा में के भाई मने तो कोई सुख नी लागो है। हाँ सा। अर काग ऋषि थू जे हंस बणे अर गुरु महाराज बणावे तो थारी इच्छा है। हाँ सा। बाकी थू देखे एक हंस रे जेड़ो दूजो नी है, तो आ थू बात भाई रे मत होचजे। अर म्हारे जितो तो खतरो किने ई है कोई नहीं। अब उण टेम रे मायने काग ऋषि देखन बोलियो, रे भाई, तो पछे कियो जमारो हकरो वे है? हाँ सा। अर यूं बे बैठा बात करता हा। अर हरेंद्र जी, अठीनू एक सुआ रो टोळो उड़तो उड़तो राजा रे बाग रे मांय जातो रियो है। के काग ऋषि क्यों बिनो तो मन ठाए हो कोनी। हाँ सा। अर वो तो गिचर बिचर करतो। हाँ सा। दही खाऊं के मही खाऊं, इण तरीके रा हरेंद्र जी आदमी घणा हुवे है। हाँ सा। अर एक बात तो करे नी, हतरे बातां कर देवे, बिने पछे बात री कोई वैल्यू हुवे कोई नहीं। अब गुरु महाराज ने कह्यो, मने हंस बणावो। अर हंस आपरा हमाचार हुणाया न के हरेंद्र जी, बिनो हंस हूँ तो मन फाट यो है। अब देख बोलियो, रे हंस राजा, इणे मिठू तोते जेड़ो तो कोई फूटरो वे ही कोनी। हाँ सा। अब मने ही राम जी एक कलर दियो काळो। हाँ सा। अर थने ही एक कलर दियो है धोळो। हाँ सा। अर देखो इने सुए ने भगवान केड़ा दोई कलर दिया है। अरे। अर केड़ी ने भाई सुए री चांच न बीजी न फल फ्रूट खावे है। हाँ सा। तो भाई हंसराज, मैं तो शिकारी हूँ, जको के तो कठे कोई रोटी वे, कोई भात है, मैं तो खाई लूं। हाँ सा। अर के ऊंदरा न छोटा चिड़िया ना मैं पैंकड़ बोलाई। हाँ। तो भाई म्हारो तो खान पान ही हकरो है कोई नी। अर सुओ कितो तो फूटरो लागे है। हाँ सा। अर मोटा मोटा घरां रे माई पिंजरे रे माईने बंद करियोड़ो न हकरा हकरा मेवा, मिष्ठान, काजू, किशमिश, बिदामां न ए अखरोट जिमावे है। अरे। अरे भाई रे, सुए जेड़ो तो शरीर कठई दुनिया में ही दूजो है कोई नहीं। हंस कयो, भाई यूं कर, एक म्हारो तू कहणो मान ले, गुरु महाराज ने जान पहली तू सुओ बणनो मत कहजे। हाँ सा। तो के तू एकर ओ सुआ रो डार गियो है राजा रे बाग में। हाँ सा। बठे जाय, अरे भाई तोता हूँ तू बात कर ले। अरे। जको तोता आपरी थने काई स्टोरी बतावे है। हाँ सा। उण बाद रे मायने तू तोतो बण। अरे। अब हरेंद्र जी, आपने कहूँ अठीनू काग ऋषि उड़ान भरी है। हाँ सा। अर कोस एक माथे आगे राजा रो बाग आय गयो है। अब उण बाग रे मायने सभी सुआ रे मायने जको मुखियो सुओ हो। हाँ सा। अब वो बैठो जको बढ़िया आपने कहूँ ए अंगूर लागोड़ा एक बेल माथे। हाँ सा। अर डफन डफन बे अंगूर घिटणा हरू करिया है। अरे सा। अब अठीनू काग ऋषि जान खने बैठो न सुओ मन में जाणियो रे काग ऋषि है न ओ आपरी है जको किन की कला बताई देला। अरे सा। के सुओ थोड़ो कूद परो, अर जान आगो दूजी डाली माथे बैठो। अरे। काग ऋषि देख न बोलियो, रे तोता, अर तू भाई है जको यूं आगे आगे कीकर दौड़े? हाँ सा। ओ देख न बोलियो, सा, थारे थोड़ो मने मन रे मायने हंको आवे है। अरे सा। क्यों? के थारो थोड़ो खाणो पीणो रसोई और रेगी। अरे सा। अर हूँ जे विश्वास करूं तो हमार म्हारो घाटो भांग दो। ओ काग ऋषि देख न बोलियो, रे तोता, तू यूं कर भाई, मैं थने थारी जीवनी पूछने वास्ते आयो हूँ। हाँ सा। के भाई, इण संसार में थारो जीवन केड़ो गुजरे है? अरे सा। अर तू इतो फूटरो है, मैं तो थुथको नेकूं हूँ। हाँ सा। आहा, वा रे विधाता, वा रे भगवान, कई थे इण तोते ने बढ़िया सुंदर रूप दियो हो। हाँ सा। अर केड़ा दोई कलर दिया है। अरे सा। अर केड़ा फल फ्रूट मेवा मिष्ठान तू खावे है। अरे सा। भाई, इण संसार में तोता थारे जेड़ो तो कोई सुखी है ज कोई नहीं। अब हरेंद्र जी, तोतो देखन बोलियो, काग ऋषि, किण ने कहूँ कुण सुणे दिल अपने की बात, गूंगे मन सपनो भयो रे समझ समझ पिसतात। अरे सा। ए काग ऋषि, थाने पराई थाली रे मायने घी घणो लागे है। हाँ सा। अर काग ऋषि जी, मने है जको बाज शिकरो आवे तो हाथों हाथ पंजा में पकड़ लिजान मार देवे। हाँ सा। अर जे कोई एड़ा शिकारी बेलिया आवे तो मने तीर हूँ मार दे। हाँ सा। अर कोई जाली बनायोड़ी वे, जाल माथे जे नेकियो वे तो ही मैं पकड़ी जाऊं। हाँ सा। अर पछे मने लिजाई, अर आने में 2 आना में शहर में लिजान बेचे। अरे सा। अब पींजरो बनायोड़ो जाली रो, बिने मायने बंद कर, अर बारे छोटो तालो लगाई दे। तो ए काग ऋषि, कोई आदमी ने निर्दोष ने जे सेंटर जेल में लिजान 14 साल बंद करियो वे, हाँ सा। तो बिनी आत्मा केड़ी राजी वे? अरे सा। तो काग ऋषि कयो रे भाई, निर्दोष ने जेल में बंद करे, जणा तो पछे बड़ो गलत काम है। हाँ सा। तो काग ऋषि, मैं एड़ो फूटरो भगवान मने रंग दे दियो, पण मने है जको कई तो आपरे जादूगर है जका राखे हाथे पिंजरे में। हाँ सा। अर कई बे नखतरन करमां रा न किस्मतां रा कार्ड निकाले, बोई पकड़ लेवे, तो ई कठे निबोलिया ही मिले कोई नहीं। अर भाई रे, जेल रे माई रहणो, जोड़ो म्हारो वे जको तो बापड़ी मैना तो है जको जाती रेवे, और तोते ने पिंजरे रे माई पकड़ लेवे। तो भाई, म्हे आपस रे माई धणी लुगाई सुख ऊं रह नी सकां। हाँ सा। अर पग पग माथे म्हाने खतरो है। हाँ सा। अर काग ऋषि ओ, म्हारे कहणा हूँ थे सुओ मती बणजो। अर जे सुओ बणिया तो जिंदगी भर पिसतावोला, अर पिसतावा रे अलावा दूजो थाने कीं मिले कोई नहीं। अर काग ऋषि देखियो रे बेटो, सुओ इतो फूटरो है। हाँ सा। अर तोई है जको तो कहे म्हारे दुख है। अरे सा। तो के भाई म्हारे गुरु महाराज कह्यो के ज्यूं काग ऋषि थे केवो ज्यूं मैं थाने है जको पक्षी बणाई देऊं। तो काग ऋषि हो, म्हारो कहणो मानो तो बापुड़ा थे थोरो करां थारो, अर थे सुओ मती पड़जो। हाँ सा। तो काग ऋषि है जको देखन बोलिया, भाई नी वे तो हमें गुरु महाराज ने ईज केवां के गुरु महाराज आपरे जचे ज्यूं मने बणाई दो। अरे सा। अब हरेंद्र जी, काग ऋषि उठूं पाछो गुरु जी रे कुटिया हामी रवाने हुयो है। अरे। अर मारग रे मायने मोर छतरी करियोड़ी। हाँ सा। अर वो मोर न मोरणी नाचे है। अरे सा। अर के काग ऋषि रे मन में विचार आयो, आ रा रा रा, देखो तो खरी। अरे सा। अर विधाता निकमो बैठन केड़ो इने मोर राजा ने बणायो है। हाँ सा। अर किती तरह रो इनमें कलर भर दियो है। अर देखो पांखड़ियां रो कलर अलग अलग, चांद रो मायने पांखड़ियां में कलर अलग अलग है। अरे सा। अर सफेद न काली न धोली न पीली न आसमानी न कोई सोसनिया कलर। हाँ सा। अर वा रे मोर राजा, न केड़ो मोर रे मुकुट राखियो है। अरे सा। अर मोर जेड़ो तो संसार में ही कोई दूजो पक्षी है कोई नहीं। अब वो नीचो उतरन कह्यो, मोर राजा राम राम। अरे सा। मोरियो कह्यो, काग ऋषि थे तो मने कदी बतलावो ही कोनी। अरे सा। अर आज मोटी यूं इता रामा सामा राजी राजी कोंकर करो हो? हाँ सा। अर काग ऋषि देखन बोलियो, ए मोर राजा, काई केऊं थाने? अर भगवान मने एड़ो कालो कुरूप बणाई दियो। हाँ सा। जको हमें काई करां? अरे सा। तो हरेंद्र जी, एक कवि काई कह्यो है। हाँ सा। के किस्तूरी कुरूप कांटा तुले है, देख लो। हाँ सा। जणा किस्तूरी कुरूप है जको तो कांटे हूं तुले, अर शक्कर किती ऊजळी सरूप है जको भाटे री पच्चे री बणायोड़ी न रोड़ा हूं तोले। अरे सा। काली घणी कुरूप किस्तूरी कांटा तुले, अर आ शक्कर बड़ी सरूप रोड़ा तुले रे राजिया। राजियो कवि हुए। हाँ सा। वो कह्यो, देखो तो खरी, अर मैं कितो आपस रे मांई फर्क राखियो है। हाँ सा। अब बोलो काग ऋषि, थारे एड़ो काई मन में विचार आयो? अरे। ओ देखन बोलियो, ए मोर राजा, मैं घणी जगह फिरियो। अरे। अर हंस राजा खने गियो, अर तोता सुआ खने मैं गियो। अरे सा। अर थाने देखिया, अर थे ओ पांखड़ियां रो छतर करियोड़ो ने बढ़िया नाचो, जणा मैं देखूं, मोर जेड़ो तो संसार में सुखी है कोई नहीं। अर थारी बोली है तो किती मीठी, मैं आओ, मैं आओ, मैं आओ। अरे सा। अर म्हारे मन में जचे के मैं ही गुरु महाराज ने केऊं जको मने मोर बणाई देवे। अर पछे मैं ही एड़ी पांखड़ियां री छतर करूं, नाचूं, अर मोर अन मोरणी आपस में किलोल करां। हाँ सा। अर उण टेम में हरेंद्र जी मोर राजा देखन बोलियो, रे काग ऋषि, मैं तो जाणूं थे हो जका ई ठीक हो। हाँ सा। अर दूजा बणना में थारो फायदो है कोई नहीं। कीकर? के भाई म्हारो शरीर रो जको वजन है थोड़ो ज्यादा। हाँ सा। अर पांखड़ियां हूं उडणो पड़े तो म्हारी पांखड़ियां ही घणी काम दे को नहीं। ठीक है, 100-200 पाउंडा तक मैं होरो दोरो उड जाऊं। हाँ सा। पण इणूं ज्यादा म्हारूं उडीजे कोई नहीं। अर रात रा कोई दरखत रे डाले माथे बैठ परो, अर मैं म्हारो है जको भाई टेम पास करां। हाँ सा। तो काग ऋषि, म्हारे आराम हूं नींद लेणी हारे है कोई नहीं। अर जे दरखत रे डाले माथे मोर न मोरणी मैं बैठा नींद लेवां, अर अठीनूं जे कोई गोगड़ मिन्नो नार हियाळिया जे ऊपर चढ़िया वे, हाँ सा। तो हाथों हाथ म्हारो गांटो भांग देवे। अर म्हारो शरीर है जको अजरो शरीर रेगो, अर पांखड़ियां लंबी लंबी रेगी। हाँ सा। अर आंधी न तूफान आवे जणा बड़ा मुश्किल हूं डाला माथे बैठ न प्राण बचावां हां। हाँ सा। अर जे कोई शिकारी आयो वे तो ही म्हाने मार दे। हाँ सा। अर कुत्तो बिलो ही म्हाने मार देवे। हाँ सा। अर शेर चीता नार वगैरह वे तो बे ही म्हारी शिकार कर देवे। अर जे भाई कोई जे अजगर हुयो वे तो ही वो म्हारो गांटो भांग न गिट जावे। तो भाई रे, मोर जितो तो खतरो है ज कोई नी। हाँ सा। अर जे म्हारे पांखड़ियां रो बैलेंस नी बणियो वे तो कोई बे शिकारी है जका लारे दौड़ परा, अर कोई फांप रो भचीड़ दे या कोई भाटो फेंक नी म्हाने घायल कर देवे। तो म्हारो कहणो मानो तो काग ऋषि थे मोर मती बणजो। अच्छा। अर मोर जेड़ो तो भाई रो अफड़ंग कोई दूजो है कोई नहीं। मैं फूटरो घणो ही दिखूं, पण भाई म्हारी खुद री रक्षा करणी म्हारे हारे है कोनी। अच्छा। अर आंधी तूफान आवे तो म्हाने बा पूरी रात है जको हाजा रात काढ लां, सुबह म्हाने बचण रो भरोसो वे कोई नहीं। अर काग ऋषि मन में विचार करियो रे, मैं देखियो हंस राजा न मिट्ठू न अर मोर राजा सुंदर है। अच्छा। अर मैं कालो हूँ जको भाईड़ा बड़ो दुखी हूँ। अरे। अर इण संसार रे मायने अर विचार लगायो जणा कोई सुखी तो है ही कोई नहीं। जणा कवि काई कह्यो है हरिंदर जी, के कोई तन दुखी र कोई मन दुखी। अरे सा। कोई रे तो शरीर रो दुख है, और कोई रे मन में दुख है कि भाई म्हारे भाई रे धन कीकर होगो। हाँ सा। एड़ा एड़ा कलयुग में हरिंदर जी मानखो बैठो है। हाँ सा। के जो हगो भाई रे बढ़िया अच्छो धंधो चले, अर हकरी कमाई होय, अर फॉर्च्यूनर, अर मोटोड़ा टेलर न बीजा खरीदे, तो दूजोड़ो भाई न भोजाई बिण माथे रियां बळणा हरू होय जावे। अब एड़ा किरतगुणी वे बो तो देखे पूरे गांव रे मायने म्हारे खने इज धन होणो। हाँ सा। अर पूरे गांव रे भूखा मरे जणा ठीक रेवे। अरे सा। जणा कोई तन दुखी र कोई मन दुखी। अरे सा। अर कोई धन बिना फिरे उदास। हाँ सा। थोड़ा थोड़ा सब दुखी रे सुखी है राम जी रो दास। अरे सा। मोर राजा देखन बोलियो, काग ऋषि, थे तो राम जी रो नाम लेवो, अर भाई जेड़ी थारी मेहनत हुनर है जको करो। अच्छा। अर दूजा रो भाई रे रूप री शोभा करिया हूँ कीं मिले कोई नहीं। अर पराई थाली में काग ऋषि घी ज्यादा दिखे है। अच्छा। अब चार जणा कठे मिजमानी में जावां, जीमने बैठा, जणा है जको हरेंद्र जी आपस में आपां डोढो छाने केवां, देख जो गमडो जी ने घी हलो घातियो। अच्छा। अर भाईड़ा गुदड़ जी ने खीर हली घाती। अरे सा। पण वो पराई थाली में जणा कह्यो घी घणो दिखे है। अच्छा। अर आप आपरो जको भगवान जमारो लिख दियो है, वो तो भाईओ जेड़ो होरो है तो अंदोरो है तो पूरो करणो पड़े। अच्छा। अर आ कुदरत तो राम जी रे अलावा किने हाथ में है कोई नहीं। जणा केवे है हरेंद्र जी के आदमी ने कदेई किनी दूजा री होड़ नी करणी। अच्छा। के भाई फलाण जी रे जको आ एड़ी गाड़ी लाया तो हमें खुद रे घरे तो रिपियो ही नी। अच्छा। अर जमीन रा कागद अडाणा मेलन के म्हारे छोरा ही जिद कर लियो गाड़ी लावां। अच्छा। तो वो है जको हरेंद्र जी पछे इण दुनिया रे मांई दुख पावे। अरे सा। अर जिते फदकुड़ी री मम्मी आन के हुणो वो, हूँ तो 15 बर होया थारे लारे आया ने, अर कदे म्हारे तो होने री थे बींटी घड़ाई कोई नहीं। अर वो देख बोले, क्यों काई हुयो? के देखो भाभी जी रे, जको तिमणियो करायो 5 तोला रो। अच्छा। अर म्हारे तिमणियो करावो, जणा तो नितरी हमें थारे म्हारे बैठे कोई नहीं। अब देखो हरेंद्र जी लोगां री होड़ करे, भाभी जी रे 5 तोला रो तिमणियो करायो। अच्छा। तो बिना धणी कमावे, अर दोई बेटा कमावे, न आपरे नशो पतो कीं करे नी। अच्छा। अर आपरा बढ़िया मेहनत मजूरी करे, सुबह बेगा उठ न धंधे माथे जावे। अच्छा। तो हरेंद्र जी कमाऊ री बावड़िया करे है। अच्छा। अर 8 बजिया सुबह उठे, अर हारो दिन आलस रे मायने न पछे मोटा खोटा खोटा नशा करे। अरे सा। अर बे नशा पता करणा न कमाई माथे जावे कोई नी। अच्छा। जण बारे तो पछे जमीन बिक परान पछे हगळा तबला ही बिक जावे। तो के आदमी ने हमेशा ही आपरो मोड़ देख न पग पसारणा। अच्छा। ओढ़ण आळो कपड़ो तो वे 4 हाथ, अर भाई 5 हाथ रा पग पसार देवे, तो है जको पछे हरेंद्र जी वो पार पड़े कोई नहीं। जणा इण बात रो ओ दृष्टांत हुयो है के भाई दूजा ने देख परा अर मन रे मांई विचार नी करणो। अच्छा। अर कदे दूजा री होड़ नी करणी। अच्छा। होड़ वे है खुद रे शरीर री अर खुद रे घर री। अरे सा। अर पराया रो सुख देख अर कदे आदमी ने दुख नी पावणो। अरे सा। अर दे आईज कहणो, हे भगवान, सबका भला करो। अर समझदार भगत आदमी होई हरेंद्र जी, जण बो काई के ईश्वर ने अरदास कर। अच्छा। हे भगवान, पूरी दुनिया रो अर सब जगत रो भलो करो तो बावजी, बारे साथे मारो ही भलो करजो। अच्छा। तो इण बात हूँ ओ ज्ञान मिले के आदमी ने पराई थाली में घी घणो दिखे। अच्छा। अर सब रे भगवान जका सुख दुख लिख दिया है, बे तो हरेंद्र जी कोई टाल सके कोई नहीं। आ बात है जको सभी श्रोता ने सुणाई हां। हाँ। और कमेंट करन कहीजो सा आपने केड़ीक लागी है। अरे बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो।